पिए क्यों नहीं पिएंगे? अरे क्या हो रहा है? काहे ऐसे बोलते हैं? कहते हैं कि छठ है तो कुछ पैसा वैसा के जुगाड़ करते तो छठ। अरे तेरा पिए पिए लोग बता। अरे भाई लइकवा के काहे मारा तनी ओकरे भाड़ा बा कितना कृपा से। अरे बा ये पिए के पैसा नहीं के आ तोरा छठ लगल बा छठ करे कर भरा माने कि पोरा इतना भारे लो मइए देख कुछ पैसा वैसा बात पिए हम कहां से पैसा छठ नहीं आ रहा अरे तू कह रहा बैठ हला के बा लइका कितना तपस्या से हुई है लइका भल बैठे काहे ऐसे करत है? तेरा तपस्या से लइका भइल बा हमारा से लइका भइल बा के तारा तपस्या से भइल बा लइका काहे ऐसे कहत नहीं? मैया रानी के कृपा बा ये नहीं के बियात मैया रानी के पूजा भइल बा हमारा भइल बा तो तारा कहत रही ना देखी काहे ऐसे करत नहीं? छठ भूखे के बाटे हमार सब लोग भूखल बाटे भाड़वा उतार हमारा पिए के पैसे नहीं तो वो पियते तो मार जो का करी छठी मैया के कृपा से कितना में दी कर अरे बोला तो मारा दू झाप खींच के ले तब ये पैसा नहीं के पिए का छठ कर आ तू एक मच्छर बार होश में नो हट तो बाबू लइका पर काहे बिल भाई ना तुम तो को दी जो मांग के करत तनी काहे से करत तनी कितना है से तेरा बाबू घर से कइले बनी पियतन तो अपन पियतन कुल बेच के पी जाएंगे अब कितना बेचे सब तो बेच देनी अब कौन सी तो बेचे? गहना गुड़िया बेचेंगे और बेच के पी जाएंगे चल बाबू वही ना दी हमनी के कुछ तब भागे से पिए के पैसे नहीं के आज छठ करे के फॉर्म भर बहंगी लचकते जा बहंगी लचकते जा ओ जे कहाँ चाही बस के बहंगिया बहंगी लचकते। चाची तनी कुछ पैसा दे देना छठ करे के भाई 1 रुपया घर में नहीं मांग के करबू चाची क्या करी नहीं के छठ भूखल बानी जानता बानी वो सुहागिन के केगो छठ करही के हां चैती छठ करता और रू चैती छठ करता रे। अच्छा ठीक बा एगो छोटी चुकी नाना का बाबू ओकरे भाड़ा हटे ओही से उठैले बानी घर में पैसा ऐसा नहीं के आ भाड़ा जानता नहीं भाड़ा भाग देले बानी कि मान के आ तब छठ करे। हां त का के प्रसादी हमने घर लेके आबू हां चाची सब कुछ चल पाई हां चैती छठ के प्रसादी निमन लागेला चाची तो आशीर्वाद देम कि हमर लइका तनी बढ़िया से रही ठीक हां न त ल जा करी क के निमन से प्रसादी लेके आया हमनी के घर ये बात चाची ठीक कॉपी बोले ली छठिया माई सुनिए सेवक लोग सुनिए से। चाची तनी हमरा के तनी छठ के कुछ चांदा उंदा देना दी छठ करे के तो लइका के भाड़ा भके चलो दे दिलो तो हमार लइका के भाड़ा उतर जाई 5 साल पूज गइल उहे त एगो हमार लइका बाटे कितना तपस्या कितना देवता पूजनी त जाके एगो भइल बाटे लइका। हां चाची दे दी आ तनी हमार लइका के तनी आशीर्वाद दे कि छठी में के कृपा से तनी बढ़ो आगे बढ़ो काहे कि बहुत दिन के बाद उहे एगो लइका भइल बाटे। छठी में एगो घर के बड़ी भलाई करी ठीक बा चाची चलो रौरा घाटे दुभिया लथरी गइल मकरी बसेरा रौरा घाटे दुभिया लथरी गइल मकरी बसेरा लिहली मकरी बसेरा लिया। ए चाची घर में केहू बाटे? ए चाची घर में नहीं की कर हुआ खाली ने कहाँ गइल बोले घर वाला ए बाबू तनी भेजा ना अपना घर से केहू के कह कि वो छठ करे वाली एगो औरत आइल बाड़ी। ए चाची तनी कुछ भीख देना दी हमरा के छठ करत तनी लेहू ना बबुआ के पापा धोतिया माथे दौरा धोइले पेनी ना बबुआ के पापा धोतिया दौरा धोइली ना ना बबुआ के पापा धोतिया दौरा धोइली ना। चाची तनी कुछ दिवा दे बना छठी माई के कहरिया दौरा धोइली
चाची तब हम आगे चलत हैं बना छठी माई छठी माई सबके वाला करा पंडित कहनी अनु के हमारे जाए के बाद दूसरा जगह रख दी हमारा भी टाइम नहीं है यदि लइको से ले ली लइको से हां दे दियो ना दिक्कत नहीं है लइका दिया होने से चल जा ऊपर चप्पल खोल दो नारागनी देउ चुनारिया चला जला लेके ना ये जलावा रुको ये छूट के लेके आओ तुम सांझे जेली हाया रगिया भोरे मांगी हायासीस भोरे मांगी हायासीस पांच पुत्र इहनु पकड़ लगा किस दिया ए दीदी सुनी ना अरे तारा ही सदारत ना सुधा अपना में हेल्प कर चलो पाछली छूट गए लोटिया होनी है हाथ जोड़ के क्या होता कौन बाबा के पूजा होता भीड़ काहे के लगल पड़े ए भैया जी छठ होता तोरा छठ करवाई भैया आजू के दिन एगो पीले लोग महाराज तब हे महाराज नहीं परब बा एगो अपन पिला अपन
तो हम कहाँ कहते नहीं हमारे पिए नहीं अपने पिए नहीं लेकिन पूरा बैठ के ना पिए नहीं तो ई कौन रहन पूजा पाठ के पी के रहन देखत रुआ तार हरण का बा सुनो ना ऐसे ना सुधारी रुका रुका अभी पुलिस लेके आओ अरे रहुआ कहे ना ना अभी पुलिस लेके आओ तब सुधारी पुलिस ले ना पुलिस डर बा ए बाबा ई का करे जाता ये काहे मैया ने निकलते ही गोड़ तो लागी हां हम मैयर रंग के गोड़ लागत रही मैयर रंग देखई आयो जय हो मैया हे भगवान ऐसा लोग के ना चाहिए छठ भाई कौन बताई करम पहले ए छठ पूजा होता है नटंकी करता है। छठ पूजा होता है नटंकी करता है। तू लोग पूजा कर सर तो हम तो पूजा करत बगला के चल पूजा पाठ होता तो तू नटंकी करे क्या दीदी अगर हमारा कुआ ठीक रही अच्छा तालाब करवा दुआरी बनावे कि कैसे ही कहता अरे पूजा कर जाई पाल लगा कुछ ने करम में लिखाई गई करम हम लोग सब खातिर चाय बना के लाते ठीक बा पूजा कर जा लोटी दीदी अपन ले ले बउआ ले लो लोटी